थारी चाची बुढ़ापे में इतनी डिसळ री है, रोज तो वा मार्केट में जा, रोज शॉपिंग करे अर रोज जे बाहर खाणा पीणा। क्यों, मन्ने क्यों ना जाण देते फिर? सुणा कोनी के? के हो रहा है? मैं तो पेशाब करण गई थी, कमरे में तो है ना, फुर फुर की आवाज आण लाग रही सै। अरे किसके कमरे में तै आवै सै, आसी बात करे, मेरी नींद और खराब कर दी, मुश्किल तै तो आँख लागी थी। कौन सै रै? गया, डोल पर कूद गया। हाँ, ये बता, के कहती तू मन्ने? नू कहूँ थी। हाँ। तम तो रोटी खाओ सो और सारा दिन ताश बजा के और सांझ ने फेर रोटी खा के सो जाओ, तमने कोई चिंता ए कोनी। क्यां की चिंता कोनी, सब क्यां की मौज हो रही भगवान की दया से। इब क्यां की चिंता करांगे? मौज तो सब क्यां की सै, जिद्दे तो कहूँ सूं, इब कुलदीप भी नौकरी लाग गया, कोई ढंग का बाळक देख ले, हैं? अरे एक नू कर ले यो, एक और बणा ले, दोनों भाइयां का हो जाएगा। अरे पहले कुलदीप ने ब्याह ले, हाँ, कोई बात ना, भतेरी छाया पड़ी है। एक बात बताऊं? हाँ। तू के सोचे मन्ने चिंता कोनी? अरे कोई बाळक ढंग का देखांगे जो म्हारे बाळक के लिए चालता सुथरा लागे। सुण गी मेरी बात? नू तो 50 रिश्ते आ लिए, लेकिन सुबह बताओ तो मन्ने परसों। हाँ। बोला भाई मेरे साला की छोरी है। हाँ। मेरा साला तो रहा गुजर, माँ माँ सै। वो सब क्यां की मौज सै, अच्छी पढ़ रही है। उन्ने फोटो दिखाया फोन में। मन्ने तो छोरी इसी पसंद आई, मैंने ला भाई, मैं जांदी आज यह बात करूंगा घर में। वो तन्ने मेरी कह दी भाई ब्याह की। सांवला रंग की नहीं होणी चाहिए स्याणा, अरे एक हाइट में छोटी नहीं होणी चाहिए, इसी हो मेरा अपणे छोरे के बराबर चालदी सुणी लागे। अब तू के सोचे है, मन्ने चिंता कोनी। इन दोनों की जोड़ी मिलाण खातर इतने डट रहा था मैं। और बाळक एक नंबर का है, जब वा फोटो में इतनी सुथरी दिखे थी, तो आगे पाछे तो बहुत सुथरी दिखेगी। आजकल स्याणा फोटोआं में धोळी भी दिखा दे हैं। अब फोटोआं में काली भी दिखा दे हैं। अब सुण मेरी बात, रंग रूप दोए आए हैं, संस्कारी बाळक हो, खानदानी बाळक हो, अब इन वो देखणा है। रंग तो भगवान का भी सांवला था। हाँ। या कोई बात नहीं होंदी। रंग रूप पे कोन जाणा, गुणां पे जाणा सै। हमने पड़ताल करके नू करणी है, भाई बाळक इसा हो जो हमारे घर में सुथरा लागे और घर बसा दे गाँव सर। अर एक पैर टिके ना, सपट पैर टिके ना, वो अच्छा ना होंदा, यो भी देखियो। ये तो मेरी माँ की बात घणी बतावड़ी सै, मेरे आज ताईं याद सै। तेरे बारे में भी वा नू ए कह दी, बोली कदे सीधे पैर की देख ले, कितनी जगह रही। हाँ, तो देख के लाई थी तन्ने वहाँ। और वा बात ना पल्ला के ला रखी सै। ला रखी, माँ मन्ने सारी बार बता दे सै। ठीक सै, कोई दिक्कत ना है। माँ बैठी है ना। हाँ। इतना तो चूल्हा चौका एक ही रहेगा अपना। ठीक सै। हाँ, और जब ब्याह जाए पाछे, भाई बाळकां की मर्जी है, कट्ठे रहेंगे तो ठीक सै, ना कट्ठे रहेंगे तो इनकी मर्जी सै। हमने तो बुढ़ापे में दो रोटी चाहिए। ना, माँ अच्छी सै, और क्यों जा, म्हारी माँ अच्छी सै तो हमने नू है, क्यां की चिंता कोनी, चूल्हे की, चाकी की, आण की, जाण की, क्यां सामान की चिंता कोनी। सारा ढक्या धरा है ने, माँ ए संभाल रही है। माँ ए संभाल। मन्ने तो कोई चिंता कोनी, भाई पीसे भेजे है ने, और जो मैं कमाऊँ हूँ, अरे कुलदीप के आण लागे, जब तक माँ है ना, इसके हाथ में चाबी रहेगी। सारे गुदड़े के नीचे रखेगी। किते रखो तो अगली की मर्जी सै। और? मैं तो कई बार कह रूं, माँ कोई ठा ले जा तन्ने गुदड़ा समेत, वहाँ ठा ले जाएगा। और मैं एक दिन भीतर बड़ी, नू गिणन लाग रही। के गिणे सै माँ? नू रे, तन्ने देख ली बेटी, ये रपिये सै, ये गिण के धरूं, कदे कोई छेड़ दे, मैं कोई ना छेड़े। ना, ठीक सै, कोई बात कोनी, भगवान म्हारी माँ ने बणाई राखे, इसकी उम्र लंबी हो बस। और? हमने और कुछ कोनी चाहिए। घर का थोड़ी बहुत टूम बणवा लें कि मेरे धोरे सै, मन्ने के चोरा ढूंढ करूंगी आड़े। अरे क्यों रे, माँ घणा जोड़ रही, चिंता ना करे तू। ठीक तेरे लाल जिन्ना डगाओ हुआ। हाँ, ठीक सै तो। मन्ने बेरा सै उसका, हैं? आज मैं तो पाऊंगे उसके पीछे दो रोटी फालतू खाऊंगी, आज मेरी चिंता खत्म होगी। बस दो के ते चार खा लिए। ना, ठीक सै। हाँ, ठीक सै, एक बार चाय का बनवा ले। ले, बनवा। कहेगी। हेलो, हाँ, ठीक सो? मैं तो ठीक सूं, तम अपनी बता दे। ठीक सै, तो कितने दिन हो गए तन्ने फोन करे है? आज मन्ने कर लिया तो कर लिया है, इतनी बिजी भी कोनी। अक इतना बिजी हो, पहले तो बड़े फोन करया करदे आप। अरे सारी सुन राखी है, इब मेरी बात सुन ले। आप एक तो वा फिल्म लाग रही सै, वा फिल्म देख के आवांगे। अर एक सूट कोन रह रे मेरे धोरे, सूट दिवा दो मन्ने। हाँ, बहनी आ जा तो हम आप मिलण आ जांगी, वो मेरी सरदर्दी सै, उसकी चिंता ना कर। किम्मे कोनी का मेरे घर के, कह दूंगी मैं, बाजार का नाम लेके आ जाएंगे। ना तो आजकल मेरे थोड़ी सिर में दर्द रह, दवाई का बहाना आ जांगी मैं। ठीक सै ना? आण तै पहले है ना, एक बार बस मैसेज छोड़ दिए बोल के, मैं आपे देख लूँगी। ठीक सै। आए। हाँ माँ। ज्ञान, किसका फोन सै बेटी? थारे बेटे का आ रहा है। अच्छा। हाँ। दे, मेरी भी करवाओगी के दो बात? करोगे के थारी माँ तै बात? शाम नै करोगे? ठीक सै तो फिर, अच्छा। न्यू कहा, शाम नै करूँगा माँ। और ठीक ठाक तो सै ना? हाँ, जमा राजी खुशी, पूछा था तमने भी अक माँ ठीक सै के? बोली, माँ ठीक सै कती। बेटी, देख, बात बूत करती रहा कर, छोरा का उड़ा जी लाग गया रे, हैं? और रही बात, देखे, उसने न्यू कह दे, रपिये रपिया तै किम्मे ना हो, ये रपिये रपिये भेजण लाग रहा, माँ का मिलण नै भी जी करे सै। कहवै था इब, कितने रपिये गेरूं? मैं कहूँ थी, वहाँ सूट कोन रह रे। मैं बोला, ठीक सै, माळ खाते में गेर दूँ, माँ नै कह दिया। ए बेटी, सूट साट तो मैं दुआ दूंगी, कोई कमी छोड़ूं ना, मैं रपिये दे दूंगी, तू ले आइए जाके, मेरी पसंद के तम पहरो भी कोनी। मैं एक बात पूछूं थी, सूट तो तम दिवा ल्याओ, थारी पसंद के भी पहर लूंगी, लेकिन मेरे सिर में दर्द रहना है, मैं ब्याणी दवाई ल्याऊंगी। बेटी, सिर में दर्द होया करे सै, चश्मा की कमी हो जाया करे, नजर कम हो जाया करे, तू डॉक्टर कै चली जाइए और पीसे मैं दे दूंगी तने। माँ, पीसे तो सै भी, और मैं भाई ने बुला लूंगी घर ते, फोन कर दूंगी। ठीक सै, चली जाइए और रोटी पानी खा लिए। और देखिए, वो नहाण घर में मेरे लत्ते पड़े सैं, वो धो दे। धो दूंगी माँ। ठीक सै। अपना टेम पर काम कर लिया करो, दौर जिठानी लाग की, तम इब अड़कस करण लाग गी। ए माँ, मैं काम तो घणा ही करूँ सूं, आप मंदिर में चले जाओ, सारा पाछे तो मैं ही करूँ सूं। हाँ बेटी, काम तो दोनों रल मिल के करो सो। बड़ा सीला कालजा रह सै ना, इतने बड़े बड़े बालक होया पाछा कौन साझ में रह सै। माँ, यो भी आपकी मेहरबानी सै, जो किसी चीज में भी दो बात कोन करो आप। ठीक सै माँ, मैं थारे लत्ते धो दूँ सूं और फिर चली जांगी दवाई लेण, हैं? ठीक सै। ठीक सै माँ। हे भगवान, मैं तन्नै कहूँ सूं परमात्मा, इनके बालक और सुथरे ढाल ब्याही जा, वो तो सोना की सीढ़ी चली जाएंगी। मैं नहा धो भी ली, पूजा पाठ भी कर ली, नीचे साफ सफाई भी कराई, पर इब तक कोनी उठा गया है। उठो भी कोन के? हे भगवान, सुणता कोन्या? के बात? सांझ नै उठोगे? के टाइम हो गया? थम तो न्यू कर रहे हो जो करीब सवेरे सोए हो। पूरी रात की तो जागरण में थे, रात नै सो गए थे आराम तै, सवेरे तो आदमी टेम तै उठ ले। तो के हो गया ये? ब्याह पाछे भी चैन तै कोन सोण देगे। टाइम देखियो एक बार, 10:30 बज रहे हैं। हाँ? मैं तो न्यू कही थी, मन्नै 6 बजे ठा दिए, 10:30 बज रहे हैं। 10:30 बजे तो कुंभकर्ण जी बहुत मुश्किल तै उठे हैं। 6 बजे के उरे ढोल नगाड़े बजाती फिर मैं। ज्यादा लेट करवा दिया तो। खड़े हो, चलो नहाओ। नहाऊं खड़े, छुट्टी करनी पड़ेगी तो। क्यों? 10:30 बज गए, 10 बजे तो ऑफिस पहुंचना हो। कोई ना, फिर हाफ डे हो जाएगा। बढ़िया हाफ डे। नहा लो जल्दी से। रोटी राटी बना ली? सब किमे तैयार है, चाय बना के लाऊं पहले? चाय तो ना पीऊं। जाओ तो। अलार्म भरया, तन्नै बंद कर दिया। अलार्म बेचारी बाज बाज के पागल होगी। अरे, इतना हाँ। और बैन हो चुकी थारे फोन से, आज के बाद अलार्म लग गए कोनी। ओहो, सारे सूख गए भाई, पानी गेरना पड़ेगा, ले आऊं बाल्टी। के कर रहा है मोटा? के बात रे? ये बात की मन्नै नींद नहीं पूरी हो रही साली। ड्यूटी पर ना जावे? ड्यूटी पर 10:30 तो बज गए यार, के जाऊं, के ना जाऊं। कै दिन हो गए तन्नै ढंग से ड्यूटी पर जाए? जाऊं हूँ डेली, बकवास करा, आज लेट हो गया। हाँ, डेली जावे है। जब तै ब्याह होया है ना, जब तै विचार बदल रहे हैं तेरे। टिक के काम कर ले, ना काट दे, देर कोन लगाऊंगे। तैं करा ड्यूटी और को करा है, बकवास करा। अरे कस्सा हो रहा है, आज जी ना करता जाण नै। जी कद करे है तेरा? तले बाबे ने बोली, आधा दिन लगाया। अगर हाँ भी देख के राजी कोन लुगाई भी, इसा काम हो रहा है। तो वो तो सही कहे है, के मत पैसे आओगे घर में। तू तो सारा दिन परड़ू मारेगा। 1-1:30 बजे भी सुत्या उठा हो, उसने धक्के तै ठाया होगा इब्बी भी। 10 बजे उठा हूँ, 1-1:30 बजे, 1:30 बजे भी का। मैं 1-1:30 बजे सुत्या उठा, उसने धक्के तै ठाया होगा इब्बी। हाँ, 1 बजे उठूँ और सही है। ठीक है, और फिर हांडण चला जाओ नून नून, दो तीन बतोड़े मार के न फिर पानी पुनी है टंकी में? ना, खाली हो रही है टंकी तो। नहा लियो तो मैं तो क्यों फिर तब बात पड़ूं भाई, टाइम खराब हो। ना बात पड़ूं। मैं भी देख लिया अपने किते, नौकरी ना करी, अगर न्यू पेट ना बताया जाएगा। मैं भी ब्याह पाछे देखूंगा, मेरे के गूगन रोवै हैं? मैं तो ब्याह तो पहला लाग रहा हूँ। तो मेरे के गूगन रोवै हैं? गूगन नहीं, तेरा पेट हिसाब तो हो रहा, तेरा ब्याह भी ना हो साला का, नौकरी नहीं लग गया तो। तू तो बड्डा है घर में, तो सारी देखभाल तन्ने करनी पड़े है। तो तन्ने कोनी कमाना? मैं तो बालक होए पाछे कमाऊंगा। अरे तेरा बालक तो जब होंगे काका, जब ब्याह होगा। तू तो इब्बे तो बड़े बड़े सपने लेने लग रहा है। बालक हुआ पाछे नौकरी लागूंगा, नौकरी ना लगे तो ब्याह भी ना होगा, तो सपने ले रहा हो। ब्याह तो मेरा आपे हो जाएगा, वो तेरी साली रही रे। साली, वहाँ पहले देख के तो नानू लियो कड़ा तो लिया है जरा। घरआली बनने ने तैयार हो रही है, कदे न्यू सोच रहा हो। हूँ, तेरा मजे ले है। कदे सिंगर जाना है, जिक्र भी बेइज्जती हो जाएगी। अरे ठीक सै जा, मन्ने करवाना भी कोन्या। ठीक सै तो खेतां कान जा यार, कई दिन जा रहा हूँ मैं खेतां कान, ड्यूटी पै हो ले, कदे गाल में लिकड़ जा। तू चला जाइए। हाँ। बेरा ए ना क्यां में लागी रह सैं दोनों की दोनों, अलझ पलझ रही जा सैं काम में। बूढ़ी होगी ना भी काम का हेर फेर नहीं आ सै। बिरमती है, ए बिरमती। हाँ माँ। के करण लाग रही सै? ए माँ, बस रसोई में वो चून सा खिंड रहा था ना, वो उसके कटोरी में घालूं थी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। वो घी ता दिया के? घी कर दिया माँ, वो थोड़ा सा गरम ज्यादा हो रहा, हम पानी गेर दिया और फ्रिज में टेक दिया। फिर वो कत्तल सी बन जाएंगी ना। हाँ, ठीक करया। हाँ। इब तो बेबे घी सुथरा कोनी आंदा, पहले तो सुथरा घी आ जाया करता। माँ, बेरा है आपने, ये गेरे हैं दूसरी खल, बिंदोले दिखावैं कोनी, बिंदोलियां की मलाई बण्या करदी। आए माँ, मैं सारी बात छोड़, या देखो ना, जिद्दे रात ने भी फोन पर लागी रह सै। सही कहे बेबे, मन्ने भी रात ने पेशाब करण उठी, 2, 2:30 बजे का टेम होगा किते। आए माँ, यू के टेम सै कोई? बेबे, मन्ने तो आज ये तीसरे दिन ब्याणी जा सै ना, किमे ठीक सा ना लागदा। हैं, के काम सै ना ब्याणी? या मन्ने न्यू कह दे सै, मेरा भाई आवै सै, मेरा सिर में दर्द सै, फलाणा सै, धिकड़ा सै। अर उम्र भी देख ले, रिश्तेदार के कहेंगे, कोई सुनेगा, देखेगा तो, हैं? ए माँ, नए नए सूट, आड़े तै बाजू कट के रे, उरे तै नूर नू, राम जाणे कित सिमावै सै। बेबे, शर्म आला तो जाणे शर्म तै डरया, अर गुंडा जाणे मेरे तै डरया। घणी ए समझा ली, अर इब तो दिन भर दिन भर या किमे घणी ए बदलदी जा सै। आए माँ, पड़ोस में भी सै, घणे ही फौजण सै, घर तै बाहर कोनी लिकड़े। अर या तो बाहर के चल गया चाचा जी, पाछा बस आधे घाल दी। एक तो बात मेरे या समझ में ना आंदी बेबे, या न्यू कह सै मेरा सिर दुखे सै। आए सारी रात या सोवै ना गी, फोन में ही लागी रहगी, तो सिर तो इसका दुखेगा, इसका न्यू शर्म कोनी, गाभरू बालक हो रही इसने। ए माँ, माड़े जंगलो सारे थी, सुणन लाग री, फोन पर लाग री, पटर पटर। बेरा के कहो, सुणे ही कोनी। हाँ, तन्ने क्यां नै सुणन देगी या? मन्ने इसका किमे चाल चलन ठीक सा ना लागदा। कदे या काले पोत दे ना इस बुढ़ापा में, मेरा तो धूल में रल जागा। देख, इब ताईं इतने साल हो गए, के सुथरा घर चाल रहा था, कुणबा परिवार सारा बांध के राखना अर सुथरा ढाल। इब मैं तो जा कड़े, मन्ने तो काल भी न्यू कही थी, मेरे सिर में इतना दर्द हो रहा सै बहुत घणा, अर मन्ने ब्याणी जाणा सै। और माँ, और न्यू कोई बांस आवै सै मन्ने तो, पर ऐसी हो लियो तम, न्यू कोई गया हमने। आप नहाओ कोनी आप तब तक। हाँ, आराम नै न्यू कहो है। कोई बात ना बेबे, इतनी लिकड़गी इतनी और सही। अर इब तो न्यू सै, छोरा ब्याह दिया, ओत्ते की बहू आएगी। थारी राजी माजी रहे तो ठीक सै, जे ना राजी माजी रहे तो न्यारे हो जाओ बेबे, और तो के बताऊं। ए माँ, इसने न्यू कह दे, काम कर लेगी। हमने ठेका कोनी ले रख्या इनका। पाइया पाउडर लगावै सै, पाइया लिपस्टिक और पाइया काला सूरत है, और घालै सै ठावा झोला और ठाया मोबाइल और ब्याणी कानी। यू के मतलब होया माँ? ये मतलब तो के आए गो था, हैं? और वो टिंगर की मती मारी गई। कही थी मन्ने तो, भाई घर ना आ जा, संभाल ले, एक एक साल ढूंढ में कोनी आवे। और या फैशन करके किसने दिखावै सै? इसका तो बेरा ए कोनी के दिमाग में चाल रहा सै, के ना चाल रहा सै। तू न्यू काम कर, भड़क ना लिया कर। इब तो इसका छोरा रहा, उसने कह देंगे, भाई संभाल तेरी माँ ने, और तेरे बाबू ने फोन करके बुला ले। और शीशे का आगे खड़ी रहेगी माँ, वा पिलसण सी सै काली काली। अरे इन न्यू करी जा सै। बता, के बेरा बेबे। या तड़कै बहू लगावैगी कि या भी लगावैगी, कित जाएगी या? या लगावैगी, बहू तो टाल भी कर देगी। हैं? इसका काम सही हो, तै ना घणी फिकर करया कर। और इसका ऊँ ध्यान रख्या कर, वार सवेर उठै सै या के देखै सै, कित जा सै, तेरा भी फर्ज बणै सै। आज नहीं देखूंगी, रात नै सोऊं ही कोनी। हाँ, घर की इज्जत सै, तड़कै किते बाहर पर न्यू हो जाएगी, अक या इसी सै, तो के लोग कहेंगे अर के ना कहेंगे, बुढ़ापा में मेरे रुल जाएंगे। माँ, अपनी घर की हवा उड़ेगी, लोग तो मजे लेंगे। सही कह सै। हाँ। जा, थोड़ी चाय बना ले सुथरी सी। दोनों उस आगे ना कहिए माँ, न्यू कह देगी, न्यू कह दी। ना, मैं क्या ना कहूँ थी, आपां ने दिखण लाग रही है मन्ने तो। इसका अपनी तो बात ना संभाल लिए। पहरणा, ओढ़णा, खाणा, पीणा, सब किमे अलग ए बदल रह्या सै। बेरा कोनी के चाहवै सै या। थारी ए बाट देखण लाग रही थी, गए हो जब के। हैं, के बात बेटा? के बात के? मन्ने भी ले चल्या करो कदे मार्केट। ए मेरी बेटी, चल पड़्या कर, मैं के नाटूं सूं, देख। मैं भी नू सोच्या करूँ, जब काकी सूट इतने सुथरे पहरे है, इतनी बढ़िया पसंद है, तो साड़ियां में तो और भी बढ़िया पाओगी। देख, ये ले आई सूं, सूट ले आई सूं। और एक जोड़ी है ना, चूड़ी भी ले आई। साड़ी तो सुथरी है यार। हाँ, देख, चूड़ी भी ले आई। सही, ये तो सारी साड़ियां पे चलेंगी। हाँ, आ जा बेबे। देखियो माँ, किसी सुथरी चूड़ी है। बैठो, आ जाओ। आ जाओ, आ जा बेबे। देखियो, चाहे किसी भी रंग की साड़ी पे पहर लो, सारे रंग है। मैं कहूँ थी काकी ने, काकी मन्ने भी ले चल्या करो बाजार में एक आधी बार। हाँ। वो है काकी की पसंद बढ़िया है, मन्ने घणा टेम लाग जाया करे। ठीक है। कितने की दी या? ए बेटे, घणी महंगी कोनी ल्याई, सस्ती सूं मैं। ये होगी 750 रुपये तो ये साड़ी सै। बताओ। हाँ, और 100 रुपये डिब्बी चूड़ियां की सै। अर या सिंदूर उसका गेल उन्हें फ्री दे दी। और देख ले बेबे, के बात? ठीक सै। ना किमे कोनी, ठीक सै। हाँ, ठीक क्यों माँ, घणी सुंदर है, देखियो, घर में पहनने पसंद तो। तू ले ले प्रिया। ना, ना काकी, आपां फेर चाल पड़ांगे, या तो थाम ए पहर ल्यो। ठीक सै। तन्ने पसंद आओ रंग मंगा दी। हाँ। मैं गेल ए चली जाऊंगी। और के, ले जाएंगे बेबे गेल ए। बालक सै, के हो गया? दिवा ल्याऊंगी, इसकी पसंद की सूट लेवेगी, साड़ी लेवेगी? मैं साड़ी ही लूंगी। साड़ी। चाय बना के धर रखी, तम चाय पी ल्यो पहले। ठीक सै बेटा। ठीक टाइम पै आए हो। ठीक सै बेटा। बेटी, इसके गेली जाण की कोई जरूरत कोनी, ठीक है? इसका मुंह भी ना लागे। सामान सामट रह्या ना, मैं ले आऊंगी। साड़ी चाहिए तो कुलदीप ले आओगा। क्यों माँ, इसी बात क्यों करो हो? अर वो भी काकी गैल तो मैं नू जाऊँ थी, काकी की पसंद बढ़िया है, सुथरी दुआ ल्याओगी। अर वो भी थम तो बाजार में जाते कोन्या किते, तो कित जाण पिछाण पाओगी थारी? काकी की तो दुकानां पर भी जाणकारी पाओगी, रुपये भी कम करवा देगी। तन्ने साथ की जरूरत सै ना बेटा, तो कुलदीप गेली चल जाइए, और तन्ने जरूरत हो ना वो सामान लेइए, लेकिन इसके गेली नहीं। के दिक्कत होगी माँ, नू तो बताओ। ना, दिक्कत की बात कोनी बेटा, समझ्या कर तू मेरी बात ने। चलो ठीक है। हाँ। तो थमने ना पसंद तो कोन जाऊँ मैं। और कुलदीप ने ना सारी दुकानां का बेरा सै, कहेगी ना, उड़े ले जा, चूड़ी आली के, चप्पलां आला के। ठीक सै माँ, ठीक सै, समझ गई मैं। साड़ी भी ली, सूट भी ली। बस मन्ने तो मैं कह दी, काकी की पसंद बढ़िया है थोड़ी, अर ये बाजार में आते जाते रहे हैं, और कोई बात कोनी। और कहा ना, तो नू कह दिए ना काकी, कुलदीप गेली जाऊँ। कह दूँगी। हाँ, ठीक सै। बता, इसके गेली जागी, मन में ओड़े लगा दी, चलो पोसी मेरे गेली चलिए, मैं दुआ ल्याऊँ। मैं तो जमा भी ना जानती, कोई मतलब होया ये। माँ, ए माँ। के बात? बाहर लोट गई? सिर दुखा था बेटा। जा कड़े रही थी तू? बाजार में दवाई ल्याई थी। दवाई ल्याई थी? ब्याणी गई थी, हाँ। के बात? माँ। हाँ बेटा। देख, मेरा बाबू तो सै कोन्या घर में। हाँ, वो तो मन्ने बेरा है। ठीक। हाँ। तू रोज रोज भिवानी जावे है, अच्छा लागे? फिर दवाई लेण जाऊँ बेटा। तो रोज रोज कौन सी दवाई आवे है? कौन कहता रोज जावे है? 15-15, 20-20 दिन की दवाई भी इकट्ठी दे दे हैं डॉक्टर। हफ्ता में गई सूं बेटा, रोज कड़े गई सूं? क्यों गई? हम परसों भी जा रहे थे आप भिवानी। परसों भिवानी कद गई सूं? परसों तो आड़े सत्संग में जा रही थी मैं। रहने दे माँ, मेरी दादी आगे तो आप न्यू कहते मैं भिवानी जा रही थी, मेरे आगे न्यू कहो सत्संग में जा रही थी। दादी ने कही थी उस दिन तो, भिवानी चली जा बेटा, आँख दिखा आ अर सिर दिखा आ, तेरा सिर दुखे जा सारी बार। हाँ, अगर जैसी कोई तकलीफ है ना, मन्ने बता दिया कर, या कुलदीप ने बता दिया कर, म्हारे में तै कोई सा तेरी गैल चला जाएगा। अरे एकली जाणा जरूरी है के? चाहे मेरी दादी ने ले जा, मेरी ताई ने ले जा, और नहीं तो मेरे ताऊ ने ले जा। तन्ने कौन भड़कावे परवीन, अक तेरी माँ रोज बाजार में हांडे सै, दवाई लेण तो जाणा पड़ेगा बेटा। माँ, मन्ने परसों अंकित भी कहा था, अक ताई ओड़े जा रही थी भिवानी, छोले भटूरे भी खा के आए हो आप। अरे एक जणा और बताओ था, गैल कौन था? तेरा मामा था, और कौन था? या बात तो मैं तेरी दादी ने कह के गई सूं। Our new कह थी कि मैं चालूं के, बोली ना माँ, मैं दिखा आऊंगी, बोला फिर मत, मेरा भाई आओ सै। देख माँ, मैं ऊपर तली तो फार्म भरण लाग रहा हूँ, अगर भगवान ने टेक राखी ना तो सुथरी तो नौकरी लाग जाऊंगा, ठीक है? और फिर यो खाली पड़ा ना, इसमें बना लेंगे, दोनों एक में मिला लेंगे। हाँ भाई, तेरे पापा का फोन आया था, आवे है वो। फिर बढ़िया है, वो भी आ जाएंगे। और बना के नहीं मकान, दोनों एक में ही कर लेंगे, इकट्ठे रह लेंगे। एक में कोन करां भाई, आपे अपना न्यारा बनावां बेटा। देख, उनने तो अपना छोरा भी नौकरी लगा लिया और ब्याह भी लिया। उनने के लगा लिया? अरे भाई ने मेहनत करी थी। अम्बा करी थी मेहनत, सारे तेरे बाबू के पीसे आवैं सैं, अर वो पीसे दे के भर के नौकरी लग गया है वो, तन्नै कोनी बेरा, तू बाळक सै। तो फिर मैं वो दूसरा थोड़ी है, मेरे ताऊ का तो छोरा है, इब काल नै मैं नौकरी लागूंगा, तो मेरा भी सहारा लगा देवैं। मतलब तेरा दिमाग का फतूर लिकड़या नहीं सै बा। तो मेरा फितूर के बड़ेगा माँ, आज तक इसी कोए बात होई ए कोनी म्हारे घर में, ठीक अक मेरे दिमाग में फितूर बड़ै। पर तू, तेरे दिमाग में जो फितूर चाल रहा है ना, उसनै मिटा ले। ये रोज रोज भिवानी ना जाया कर। अगर जाणा है तो मेरे तै कहवेगी आगे, ना भाई कुलदीप नै कहवेगी, उसनै ले जा मोटरसाइकिल पर, गाड़ी में चली जा। जरूरी है के इतना हांडणा? ठीक सै, कह दूंगी, चाल पड़िए। अरे एक दिन मेरी गैल चाल पड़, तेरे सारे टेस्ट करवा ल्याऊंगा मैं। अगर कोई बीमारी होगी तो उन टेस्टां में आ जाएगी, और फिर रेगुलर दवाई चाल पड़ेंगी। भाई, सारे टेस्ट हो लिए मेरे, एक बार तो लेण जाणा पड़ेगा मन्नै। तो मन्नै बता दे माँ, कुण से मेडिकल में करवा के ये टेस्ट है, मैं ठा ल्याऊंगा मैं रिपोर्ट। अरे तू अपणे फार्म कानी ध्यान दे ले, रिपोर्ट तो मैं आप ठा ल्याऊंगी। मतलब कि जाणा तन्नै ही है? तो डॉक्टर तो मन्नै जाणा है। मन्नै गळी में सब टोकण लाग गे, ठीक? अब तीसरे दिन झोला ठावै भिवानी, तीसरे दिन झोला ठावै भिवानी, अच्छी बात कोनी। तेरे दिमाग नै ठीक कर ले। अगर एकली जाण की कोई जरूरत ना है, जावै तो दादी नै ले जाइए गैल। ठीक सै, तू जा, हाँ, अपणा काम कर ले। सुणन नहीं मिलनी चाहिए माँ। हाँ, ठीक सै, तू जा, अपणा काम कर ले इबे। मैं तो काम मैं करूँगा माँ, तू भी सोच रही यार, दोस्तां में बेइज्जती हो, जवान हो रहा हूँ मैं इबे, के के कहते होंगे बाळक मन्नै। तू जा। अरे मेरे बाबू नै बेरा पट्टेगा फिर। बाबू आड़ै आवैगा मेरे धोरै, और किते कोनी जा, बाबू का फोन आ लिया मेरे धोरै, ठीक सै। अर बाबू आगै मन्नै सारी बता दी, अक मैं बीमार चालूं हूँ। दादी नै किमे खुआ दिया रे, जाड्डे आण आळे हैं, बेचारी सुखदी जा कुआं, काज का काम हो जाए ना तो खर्चा 1-1.5 लाख रुपया। तो सामान तू ही लेके देगा भाई दादी खातर, हैं? बाजार में तू जा। हलवा चूरमा कहूँ भाई, कोनी बनाई देंदे। तो माँ नै धमकाई इस बात खातर तो मन्नै के कह। माँ तो ये मीठी ठंडा होगी ना जी, देख पीपा घाल जाए, थोड़े दिन डट जा, बीस एक दिन और। तो एक पीपी घाल दी, पीपे नै तो रहण दे। बेरा न्यू बोली कना के भी खा लेंगे। न्यू बोली दादी कना कथे जब तो भाई मजा सा रहा था, कदे खीर कदे हलवा। ठीक सै, दादी का खाण नै घाल दोगे, इस बहाने मन्नै अर ताऊ नै और खाण नै मिल जा है। ताऊ नै अर तन्नै खाण नै मिल जाएगा ना, तो पेट भी देख ले तेरा अर ताऊ का, एक सा हो जा जमा गोल। दोनों बराबर सैं भाई। मका बोल्या कोनी इतनी। भाई, मेरा नाम लेके तो गूंद घल जाएगा, हैं? खाए जाएंगे। खाएंगे ये दोनों कचोळे भर भर की नै। ए माँ, मैं कित जाऊंगी? इतना तो कोनी, इतना मीठा खांदी। इनका ऐसा डर तो। देखो, तो इसका तर छोरी देख दे, नौकरी भी लग गया, अर तेरा बेटा भी आवै सै इस महीना में। बेबे, बात तो तेरी स्याणी सै। छोरी भी ले देखणी है, सब बाळक घर में स्याणे होंगे तो, हैं? पर मैं तो न्यू कहूँ थी, एक बार तेरे भाई कानी कर दे न तू जिकर, उसनै देख, फुल्लू का रिश्ता करवा सै, वा छोरी के सुथरी छोरी है, अर अच्छा बढ़िया लेण देण भी कर राख्या सै, अर पढ़ी लिखी बराबर की ल्यावांगे। तू जिक्र करके देख लिए, हम भी करांगे। फोन तो मैं भी, तम भी मिला के दे दूँ, तम कर लियो बात। ठीक सै, न्यू है भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, अच्छा इस घर की भाई वंश बेल बढ़ै, घणे सारे माणस हों, माणसां ही की लीला सै, बिना आदमियां बिना किसे घर घुले सै, किसे प्रिया। ईब नौकरी लाग गया हूँ। रहण दे, 2-4 साल और। अरे चुप हो जा माँ, कोई प्रिया जिसा बाळक मिल गया ना, जब बे करांगे। बेटा। क्यों इन्हें का देख लो फिर ताऊ जी। है माँ इनकै एक छोरी, मेरै पसंद भी है वा। ठीक सै तो फिर डट जा, पसंद। क्यों क्या? एक तो इतने जणे सारे इकट्ठे हो रहे घर के, तू भीतर के बम बणावै। चाह बणाऊं थी सारां खातर। चाह तो पाछै प्या दिए, कदे कदे इकट्ठे हो, हाँ, तो खड़ी हो जा, बतला लिया यार। ठीक है, मोटा पेट नू कह, तेरै कोई भाण भूण सै वा चाचा चूचा आळी छोरी, इसका पसंद सै करवा करू दे। राजी हो गया मेरा बेटा। बता। कोई बात ना, तो फिर थारी दुश्मनी थोड़ी है, बात कर लियो थम। मेरा फर्क सै बात करने का। तो कोना करे। मैं तो करी थी। तेरे पीहर में तो तू ए जिक्रा करेगी। हाँ। बेटी, न्यू सै तू एक बार छेड़ा छेड़ देगी ना, पाछै तो हम संभाल लेंगे। बस। बस। माँ, एक घर की ठीक कोन्या। राजी है वा। बस, ये मेरी बात करण की कड़ै जरूरत पड़ गई। ये बात क्या देख ले, हैं, शर्मा। मन्नै तो ऐसा लागै सै बेटा, यो तेरी बरात में गया सै ना, जिब किते न किते अटसट करके आया सै, आजकल न्यू ए लंबर ले ले सैं। तो माँ के आट लागे है, न्यू बता दे ना, ठीक सै मिली जुली रिश्तेदारी, उननै म्हारा बेरा, आपां नै उनका बेरा। जितना मोटा पेट सै ना, उतना मोटा दिमाग है सुसरा। ये बेटा, सारी अच्छा, बराबर करे जाओ सो, हैं? तम तो खांदे कोनी ना, इस पर सारी बात टोंट लाए जाओ के मोटा पेट, ए काके, मजाक करा है क्यों? तू क्यों मजाक करा रे भाई? अरे सुन गया। चूरमा तन्नै भी बराबर ही देऊं बणा के। बराबर दे, मैं खूब बात करूं, सो खा के ऊपर टांग सो जानू। फिर वो तो शुरू तो ही बाण सके। कोई ना, ल्या, चल ल्या दे। अरे ठीक सै बेटा। अदरक गेर लिए थोड़ी। नमकीन भी ले आई बेटा। बराबर की। गुंजे भी मंगा दूं माँ। नमकीन कर दाई। मैं भी जाके नमकीन लाई पैकेट। ठीक है, ठीक सै। ए माँ, एक बात तो सै, बढ़िया देख ले, कुलदीप ने कहेगी, बोली सारी बार पेटला पेटला करी जा। ये तो भाई है, मजाक पेटला तो कहूंगा, फिर 10 बार कह जाओ, मेरा असर थोड़ी है, मतलब चिढ़े जाओ फिर। भाई। पेटला तो सही समझ के। तो बावला सै के, क्यों खामखा डट करे? जाओ। मैं पतला कह दूंगा, पतला हो जाएगा के? के बावली बात करो। बेटा। दादी, सारी बात छोड़, रात के परांठे खाए बहुत घणे दिन हो गए, आलू वाले परांठे और चूरमा आज रात के होने चाहिए। ले बेबे। चूरमा कित होगा, आलू के परांठे अर दही। चूरमा भी, ना, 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 चूरमा भी ना बाद में बनाइए। ये नू तो कोनी कही नहीं ना कि दाल चूरमा खांगा बावली, हाँ। बाबा हनुमान की ढाल यो तो वो भी खाया करता। हाँ, शुक्र मना माँ, तन्ने के बेरा। ले बेबे। बतेरा खुआ मेरे ते। ये बोले, मेरे बेटे ने चूरमा खुआऊंगी और मैं भी दो गरोली खा लूंगी, बनांदी बनांदी नरम नरम बनाऊंगी। ए माँ, एक दिन चूरमा बना दे जी, नू बोल्या, दादी ने हाथ धोए सैं साबण तै। जोड़ जोड़ नहीं हो गया। दादी ने बेरा है मेरा, ये तो, मैं। ये तो इनकी आदत सै, हैं, तमने तो नू भी ना बेरा, ये क्यूकर पड़ गए। हाँ। दोनुआं ने नूना नूना गेरी राख दी, जाम तो दिए थे तमने, संगवान का तो ना बेरा था। एक दिन मेरे धोरै सुत्या ही हो और मन्नै आगी नींद में, परै नै मुँह कर लिया, दर्द पड़्या गुदड़्या। हाँ। कई देर चिलचिलाया। हाँ, तो जिब्बा तो थारे तेरा भरोसा तो मेरे लिए, मैं तो शहीद कर द्यां कदे का। शहीद है, ये तो पिंडा पर तभी लींदे देर। भाई, वा बात स्याणी कही किसे ने, मतलब, मूल तै प्यारा ब्याज हो सै। हाँ। तो दादा दादी ने तो पोता पोती भाई इसे होंगे। मूल तै प्यारा ब्याज हो है, जिस तरह मोटर ने प्यारा नाज हो। नाज। ये तुम्हें मार के लग गया। मान सुन के फिर बात आओ। हाँ। मना का वाह। उसने भी इसकी मजाक करने की आदत है, देख ले। एक आधा बालक की खुराक अच्छी हो जैसे, अर एक आधा की हो, यो पाई लेट चल लिया था, यो धरया ही रहा करता, फूल गया पेट। कोई बात नहीं। ए माँ, इसका कान में थाली दाऊं कोनी बजाई तने। ये इसकी तो आडी बात है, आडी बात है इसकी। हेलो, हाँ, ठीक सूं इब तो मैं। घर नै ठीक सैं सारे? अच्छा, और? हाँ, दवाई तो ले आई थी मैं। सिमा लिया वो सूट तो। ठीक सै। के करो थे? अच्छा, कोई बात ना फिर। लागै तो बढ़िया वर्गी है, सूट भी उसा पहरी है। फिर बढ़िया तो सवेरे अस्पताल का नाम ले गई थी। अरे बदली दो, के बेरा कोई और हो, हैं? बढ़िया है तो। ठीक है, कोई बात नहीं। हाँ, हाँ, कर लूँगी फोन। सारी बार मन्नै कही जाया कर, खुद ना करिए। हाँ, कोई तो अपना आप भी करना चाहिए। हाँ, फुर्सत कोन लागे। फिर जमींदार का काम हो तो के फुर्सत कोन लागे बात करन की? ठीक सै। हाँ, ठीक सै, तो कर लूँगी। यो घड़ा कोनी भरया धो के ना। माँ। हाँ बेटा। के करे तू? अरे, पाणी आ रहा सै, भर लियो सै ना धो के ना। तम तो सारे फ्रिज का पाणी पी लियो सो, मन्ने तो सेधा सै वो। ठीक सै, भर लिए माँ। मैं नू कहूँ बढ़िया कित जा रही है? अरे बेटा, तन्ने बेरा ए सै, बीमार सी रह सै वा, अर उसका इलाज चल रहा सै भ्याणी अस्पताल में, तो वा तो दूसरे तीसरे दिन उड़ै तो दवाई ल्याण जाया ही करे करे। माँ, वो दवाई लेण कोन जांदी। वा बेरा ना के काम जा सै। किसी बात करण लाग रहा सै, तेरे एक मारूंगी। तो ये मेरे दो मार ले, लेकिन जो बात है ना, वो सुन दे पहले कान खोल के। वो पार्क में बैठी थी और किसी के लिए फोन पर बात कर रही थी। पार्क में बैठी थी? हाँ। अरे। मैं बढ़िया गया था ना पीसे लेने दी मंडी में तै, तो उड़ै का आऊँ था, मैंने देखा, मैं सोचा ये तो बढ़िया दिखा मैंने। फिर मेरे को नहीं बहम रह गया, मैं और कोई हो रही होगी इसी ड्रेस में। मैंने आँखी देखी है, वा बात करती। बेटा, कई बार आँखी देखी भी। माँ, आज तक मैंने कोई झूठ बोल ली तेरे तई? बता दे। ये ओड जोड़ हो लिया मैं, 58 साल का हो गया, कोई बालक कोनी। बेटा, कोई ना, आज आ जान दे उसने, मैं बात करके देखूंगी। अर मन्ने इतना तो भरोसा सै, मेरा बेटा झूठ कोनी बोले। तू हाँ, बस। एक बात और सै, किसे आगे घर में जिक्र ना करिए। पहले तो उस तै बूझेगी, बेबे कित गई थी, क्यों घर ना आपां नै कोई बखेड़ा नहीं करना। इब ताई तेरी रसोई इकट्ठी चाले थी ना, आगे भी न्यू चलनी चाहिए। पर बेटा, ठीक सै, जा पी ले चा पाणी। ठीक है। कह तो ठीक सै राजवीर, मन्नै भी इसा ए लागै सै, इसी के बीमारी होगी जो दूसरे दिन ब्याहणी, दूसरे दिन ब्याहणी है। आज करूंगी उसतै बात, कित रह सै अर वा कित ना रह सै। छुट्टी है ना आज तो? अक आज भी कोई काम याद आ गया? छुट्टी है आज तो। तो फिर? तो फिर के, बता, बना ले किमे बढ़िया चीज, पकौड़े पकौड़े, चा चू। बाहर भी सब किमे मिले है, चलो आज तो घुमा ल्याऊं, खुआ प्या ल्याऊं बाहर। बाहर खुआ ल्याओ, घुमा ल्याओ, तन्नै बेरा बाहर डंगा कितना है। रिफाइंड उसे में गरम करे जा, उसे में उबाले जा, उसे में खुआए जा। 10 बार उबाल रखे और रिफाइंड जहर हो जाए एक बार तै ज्यादा। बाहर खुआ ल्याओ, अड़ंगा गोबर खा के ना घर में घी दूध रहा, किम्मे बना ले सुसरा आदमी। लेकिन असल में देखा देखी होगी ना बस, वही सीख लिया। अरे भूंडा मुंह ना कर लिए, कदे रूस के अंदर फिर। मन्ने कोनी आंदे ये चोचले, पर मैं एक बात पूछूं हूँ, घूमना फिरना बाहर मन्ने चाहिए, शॉपिंग मन्ने करनी चाहिए, क्यों नई नई हूँ, बालक हूँ। थारी चाची बुढ़ापे में इतनी डिसड़ रही है, रोज तो वा मार्केट में जा, रोज शॉपिंग करे और रोज जे बाहर खाना पीना, क्यों मन्ने क्यों ना जाण देते फिर? हम भेजां चाची ने, अक जा बाहर घूम आ। चाचा कमावै अगला, रुपये भेजे, अगली घूम आ। तो के बात, घर के रूल रेगुलेशन तो सब पे लागू होया करें, तो चाची पे भी होने चाहिए। अरे तो इब उम्र हो रही है, कौन कहे उसने? हाँ तो वा ए तो मैं कहूँ, इब इतनी उम्र हो रही है, कौन हांडे इस उम्र में? तो के करूँ, ये तो मेरा सिर फोड़न आई है, अड़ै के है? सिर फोड़न कोनी आई, मन्ने भी लेके चलो बाहर, मैं भी शॉपिंग करके आऊंगी, घूम के आऊंगी। के ले आवेगी, बता तो? जो मेरा जी करेगा। तन्ने ना लेना, के पता जी के करेगा। हाँ तो कोई बात ना, मार्केट में जरूरत की चीज लिया कर आदमी, बहाना जाके 10 ही दिखेंगी, या भी दुआ दो, या भी दुआ दो। न्यू तो या साड़ी 10 साल ना पाटे, तो 10 साल कोई दूसरी धोती ना लेवा। ओ, तो के बात, एक ही धोती किधर पे? 50 धोती पड़ी है बेड में, माँ पै ले ले एक दो ना तो, और ना ले देगी, मानदी जांदी, धोत नहीं लेना जाएगी। मैं चाहे किम्मे लेके आऊं अर किम्मे ना, मन्ने कह दी ना, मन्ने बाहर जाना है तो जाना है। घर के बाहर जाए बोला। दिमाग खराब ना करो, थम खड़े हो ल्यो। जा तैयार हो ले तो। तैयार ही हूँ, चलो। चल तो। उठो। और किमे खुआ तो दे। बाहर खावांगे, चलो। मन्ने तो भावै कोनी बाहर खड़ा। उठो। चल। ठीक है, अच्छा। के बात है? बेशरम, तेरै थोड़ी बहुत शर्म सै? तै कित थी? कित थी? हॉस्पिटल में जा रही थी और कित थी? तेरे बाप ने पार्क में हॉस्पिटल बना दिया के? पार्क में? कौन कह पार्क में था? तेरे सारे करतूतां का बेरा पाट रह्या सै मन्ने। मैं हॉस्पिटल में थी। तीसरे दिन हॉस्पिटल में, उड़े तेरी माँ नाच्या करे, हैं? के काम सै तेरा उड़े? एक बात सुन ले माँ, फालतू बोलण की जरूरत कोनी सै ने। बहुत दिन हो गए मन्ने सारे बात सुणदे सुणदे। तेरी सारी हरकतां पर पर्दा गेर दी ना, बहुत घणे दिन हो गए। अर इब यो सै ना पर्दा, ठाण आली हो रही सूं। तो माँ कसूर के सै मेरा, दवाई ल्याऊं कि नहीं ल्याऊं? एक बात बता, घर में दो दो छोरे, अर मैं रही, अर तेरी दुराणी रही, अर तेरी जिठाणी रही, अपणे घर में और भी परिवार के सैं, घणा ए कुणबा कढ़ा सै, किसे ले जा करे। फिर भेज दिया करो गेल, कौन नाटे है? क्यों कहा करता मैं जा लिए दवाई? एक तो सै ना नीचे आवाज में बात कर ले ना, कौन इसी मरूंगी, बना दूंगी गुलगुला बरगे होठ। सच्ची बता, थी कड़े? बताण लाग री, दवाई ल्याई सूं। भीतर नै मर जा, मर जा, गली में मत दंगा ले, ना जी काट दूंगी तेरा। होश में रहा करो। दे जवानी का झोंक में हो रही हो। हरामजादी घणी उड़ण लागी। ईब जचगी मेरे 100% या हरामजादी किते न किते धक्के खांदी हांडै सै। और आज के बाद घर तै जाणा बिल्कुल बंद। मैं करूंगी तेरी सैर सपाटे। देखी से सुणै सै के जी, सुणै कोनी के? के हो रहा है? मैं तो पेशाब करण गई थी, कमरे में तो है ना, फुर फुर की आवाज आण लाग रही सै। अरे किसके कमरे में तै आवै सै, आसी बात करे, मेरी नींद और खराब कर दी, मुश्किल तै तो आँख लागी थी। मेरी बात कोनी समझे, उसके कमरे में तै आण लाग रही सै, थारा भाई तो नहीं आ गया? भाई आया करे तो फोन करया करे पहले, तन्ने बेरा कोनी? फिर वा किसके गेली बतलाण लाग रही सै तो? वा भी फोन पर लाग रही होगी भाई के लिए। पड़न दे ना भाड़ में, सोण दे, मन्ने नींद आवै। बोले, पड़न दे भाड़ में। तो के करेगी फिर? सुन तो ले एक बार, खड़े तो ल्यो थाम। हाँ। मेरी तो नींद उड़ गई, थामने नींद आवै सै। वो सारी रात फोन पर लागी रही, तन्ने बेरा कोनी उसका? बेरा तो मन्ने सै। ते चल, देख कौन सै। अच्छी बात करे, भाई आवे तो मैंने तो फोन करे पहले। चल। बावली बात करेगी हमेशा। नींद और खराब कर दी सारी। आज नींद खराब कर दी। कौन सै रे? गया डोल पर कूद गया। कुलदीप है। कौन था यो? कुलदीप रे। बुढ़िया, कौन है यो? कोई कोनी था जी। कौन था? मन्ने कोन बेरा कौन था, कड़े था? बेटा। तो आदमी छटोरी पे कूद गया और तेरी बल्कि कमरा में है। भाई, यो दरवाजा मैंने बंद करा था, मेरे ध्यान से, जाऊं फिर। और ये कुछ बात की क्या है? ये पटमेली पड़ गई, आदमी अपना घर में। हाँ, कुर्ते पजामे पहन रहा था। अरे, मेरी आँख्यां आगे गया है, आंसू आगे भाज गया, आंसू को उठा मैं, बूझ ले भाई। चाची, के कह बाबू? कोई कोन था बेटा, मन्ने खुद ने कोन बेरा, मैं तो सोऊं थी। हे भगवान। आज तो पहले कोन कही बाबू ने या बात, किसी बात पे चाची तो? बेटा, मन्ने खुद ने बेरा है कोनी कौन आया है, कौन नहीं, मैं तो सोऊं थी। एक बात बता, सारे अपने अपने गेट बंद करके सोवैं सैं, तो ये खुले किवाड़ क्यां खातर छोड़ राखे थे? मगर यार की बात पे कदी। माँ, गर्मी हो रही थी। माँ, यो भी खुला पड़ा था। फिर गर्मी हो रही थी तो माँ एसी चला लेते, गेट खोलने की क्या जरूरत लाग रही थी? बेटा, एसी सुहावै कोन, भड़क हो जा सै एसी में। हाँ। भाई, या झूठ बोले है। एक दिन पार्क में बैठी थी और मैंने तेरी दादी तै बताई थी। हाँ, ठीक तो है राजवीर। और उस दिन तो मैंने इसका आणा जाणा घर तै बाहर बिल्कुल बंद कर दिया था, तो इसने ये घर में बुरखी लाणे शुरू कर दिए। बेशरम, डूब के मर जा तू, तेरा बराबर का बेटा हो रहा है। भाई, इसी कोई बात कोनी ना, खामखा के तम तो बहम कर रहे हो। इसी बात होंदी तो मैं आड़े घर ने क्यों बुलाऊं, किसे ने बाहर जाके मिल लेंदी। मन्ने के बेरा कोन सारा परिवार रहे आड़े। सारा कुणबा झूठा सै अर तू साची सै, तो चाहवै के सै? माँ, किम्मे कोन चाहूँ रे मैं, ना किम्मे गलत करया मैंने, थारे तो बहम हो रहा है। माँ, सारा परिवार झूठा है, एक तम साचे हो। एक काम कर ल्यूँ, मैं एक में खा पी के मर जाऊँ, फिर रह लियो सुथरी ढाल, कित्ते जाइयो और कित्ते आइयो। परवीन, बैठ जा एक बार। बाबू, आदमी ढाल तो बतेरी बेर कह ली। इब न्यारे हो जाओ, अपना सिम बताइए। वो सही कहा है बेटा। माँ, मन्ने माफ कर दे, गलती होगी मेरे तै। मन्ने नू बता, वो छोरा किसे भरोसा पर छोड़ के जा रहा सै तन्ने, हैं? ये कम तै कम तू घर की नींव सै, नू कोन्या अक तू जमा ए छोटी सी मुन्नी सै, हैं? इतनी समझ आया करदी। देख, चाहे लुगाई अच्छी भली हो, हर रोज गाम गमीणे हांडेगी तो उसने कौन सी नजर तै लोग देखेंगे, या बता। माँ, मैं किसे के बहकाए में आगी थी, कर दे माफ मन्ने। भाई, जेठ जी, माफ कर दो मन्ने। देख, घर की बात तो घर में सै, किसे ने कोनी बेरा भाई, बात जिक्र करण की जरूरत कोनी। और घर तै बाहर जागी ना, तो कोई सा बालक ने गेली लेके जागी, तेरे गाभरू बालक सै, अर तेरे मैं रही गैल चालण ने, हैं? अर बहू रही अपने, जाके में ल्याणा देणा भी सै ना, तो कट्ठे जाओ, कट्ठे आओ। अर भाई, रोज रोज शहरां में हांडणा अच्छी बात नहीं होंदी, चाहे किसी उम्र का भी आदमी हो। माँ, किसी बात करे है, ये चीज के छुप्या करेंगे? बाबू। ना, कोन करूँ गलती जी। अर चाची काल ने उल्टी सोच जाए परवीन, फिर क्या लागेगी? कोन बेटा, कोन करण लाग रही गलती, माफ कर दे, होगी जी मेरी तो। शेर बरगा बेटे ने खोलेगी? रो ना, आगे तै अपना सोच समझ के, ठीक सै, और अपना घर ने रहा करो। समझा दे, इबी भी कितना बेटा है। हाँ, चुपचाप खड़ी है। छोड़ो। हो जाए। बस जी, कोई बात नहीं, गलती होगी वो। सो ले, इबके नींद आवै सै। जा, थोड़ी थोड़ी चाय बना लो, चाय पी लेंगे। मैं बनाऊँ। जा बेटी, तू सो जा। बालक तै तो गलती हो जाए, कोई बात नहीं, 60 साल होने दो रे। बैठक में चला जा, जा। ठीक, छोड़े सोऊं मैं तो।